लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो गइल। आजकल के लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो गइल। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। प्यार में मीरा बिस्पी गइली बन के सामने दीवानी हो। चुमा चाटी से शुरू अब होता प्रेम कहानी हो। प्यार में मीरा बिस्पी गइली बन के सामने दीवानी हो। चुमा चाटी से शुरू अब होता प्रेम कहानी हो। जे मरे के वादा अब तो बात बनाना हो गइल। आजकल के लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो गइल। आजकल के लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो गइल। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। प्यार में लैला पागल भइली मदन भइले दीवाना हो। अब के लइका लइकी सन के शरम न बाचरवाना हो। शरम न बाचरवाना हो। प्यार खिलौना हो। प्यार में लैला पागल भइली मदन भइले दीवाना हो। अब के लइका लइकी सन के शरम न बाचरवाना हो। कृष्ण बसंत राहुल राजधानी मन भुलाना हो गइल। आजकल के लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो गइल। आजकल के लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो गइल। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।